हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम
सभी गुरु भाई बहन की क्या बात है। चश्मा तो जान मारता, जान मारता। अच्छा गुरु जी के आशीर्वाद क्या बात है। आई आज शिव गुरु के चरण में हम सब गुरु भाई बहन इकट्ठा भइल बनी। सब शिव चर्चा के भजन होता। हमार मौसी बिया संगे आइल बिया और पूनम बहन, मधु बहन, नीरज बहन सब लोग बैठल बा शिव चर्चा में। आ जितना लोग सुनता सबसे रिक्वेस्ट बा आशीर्वाद दी आ घंटी दबा दी ताकि कोनो गाना आवे तो सबके सुने के मिल जाओ, नोटिफिकेशन चल जाओ। क्या बात है। आई श्री धाम भक्ति चैनल के माध्यम से ई फटाफट में शिव चर्चा फटाफट जा रहल बा। तो आई आप सब आशीर्वाद दी। कहे के बा कैसे हो, कैसे हो कि अरे हमारा ही शिव गुरु के अरे सामोली सूरतिया जिला हिलवले बा। अच्छा राजू कोई गो जिला हिला दिल बा शिव चर्चा। कितना हो कितना। जब हमनी के तैयार हो के शिव चर्चा में निकले निशन तो गाड़ियों सुने के पड़ेला। खाना बनाई, पोछा झाड़ू करी, कपड़ा धोई, सारा खो धो के तब आवे निशन शिव जी के भक्ति में। तब वो शाम के जानी सन तो लोग के मुंह फूलल रहेला, कहेला लोग कि तो पागल हो गई बाड़ी सन, दिन रात घूम घूम चर्चा करत तारी सब। लेकिन हम सब गुरु बहन पूरा मंडली जोड़ के कसम खा ले बा कि जब तक रही जान तब तक धर्म ध्यान। सही बात बा। केकर ध्यान धर्म प्रियंका जी? गुरु जी के। कैसे कि अरे हमारा ही शिव गुरु के सामोली सूरतिया जिला हिलवले बा, जिला हिलवले बा। शिव गुरु के रूपवा अनमोल जिला हिलवले बा, शिव गुरु के रूपवा अनमोल जिला हिलवले बा, शिव जी के रूपवा अनमोल जिला हिलवले बा। हमारा
जिला हिलौले बा। जान तनी कौन कौन जिला हिलौले बा? कौन कौन हो? छपरा, सिवान, गोपालगंज, आला, बलिया, बक्सर, यूपी, बिहार आ समस्तीपुर, दरभंगा सारा जिला हिला देले बा। हिला देले बा। आ जब सांपवा फुफकार छोड़ता मन डेरा जाता कि जिला हिलौले बा, कि जिला हिलौले बा। कैसे? तो सांपा वहाँ छोड़ेला फुफकार, जिला हिलौले बा। सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलौले बा। सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलौले बा। सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलौले बा। हमरा शिव गुरु के कपड़ा जीन्स पैंट धोती कुर्ता के काम नहीं खे। अच्छा के काम बा? शिव गुरु के तो मिर्गा के छाला पर जिंदगी कट जाए के बा। ई तो बात सही बा। हमनी के देख के अपने कुछो ना रखनी। अरे शिव गुरु के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलौले बा। शिव गुरु के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलौले बा। शिव जी के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलौले बा। जिला हिलौले बा। कि अरे सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलौले बा। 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 कायावा में सजवा के हार, जिला हिलौले बा। कायावा में सजवा के हार, जिला हिलौले बा। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय। सच्चे दरबार की जय हो। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय। मैया पार्वती की जय। सच्चे दरबार की जय। आई ए शिव चर्चा में उपस्थित सभी गुरु भाई गुरु बहन के हम प्रियंका पांडे, साथ में पूनम पांडे जी, सब गुरु बहन मधु पांडे, नीरज प्रिया जी, सब केहू के तरफ से प्रणाम बा। प्रणाम स्वीकार हो और आशीर्वाद मिले। आई श्री भक्ति धाम चैनल और शिव चर्चा चैनल के माध्यम से रोज एगो दूगो गाना हमनी सबके शिव चर्चा के रिलीज होता। आप सबसे रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब करी आ लाइक कमेंट शेयर जरूर करी और अपन आशीर्वाद दी। आई रात के पूनम जी हमनी के सुतर रही सन, बड़ी अच्छा एगो शिशिया सपना देखले बड़ी। का हो? कौन सपना देखलो? पलंग पर अच्छा अच्छा। आ सुतर रहे पूनम जी एगो सपना देखलस। कौन सपना रहे? आ सपना में का रहे मधु जी सुनित रहे? का रहे? बताओ। कि अरे सुतल में रहनी ये गुरुजी लाली, अरे पलंगिया, अरे लाली रे पलंगिया हो। कैसे? तो सपना में देखनी गुरु के सुरतिया, राम हो। सपना में देखली गुरु के सूरतिया, राम राम। सुतल में रहनी गुरुजी लाली, रे पलंगिया, अरे लाली रे पलंगिया हो। सपना में देखनी शिव के सुरतिया, जान हो। सपना में देखली गुरु के सूरतिया,
कहता का कहता हो सांगमा में देखली पार्वती देवी मैया पार्वती देवी मैया हो डम डम डमरू बजावेल हो राम हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय। सच्चे दरबार की जय। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। मैया पार्वती की जय। आई हम प्रियंका पांडे आज सबसे पहले शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी। प्रणाम स्वीकार हो। सभी गुरु भाई बहिन जुटल बा, सब केहू के प्रणाम करतनी और संगे जितना श्रोता लोग हमके सुनता सब कोई के प्रणाम करतनी। आशीर्वाद के कामना बा। आई शिव गुरु के दरबार में सब गुरु बहिन लोग जुटल बा। आज हमनी के चर्चा हो गई बा, अब कुछ झूमे के नाचे के मन करता तो तनी सोचता निसन कि सब लोग गुरु बहिन झूम ले। मौसी तनी खड़ा हो जाई रहो। शिव जी के दरबार में सब लोग झूम के आज कही कैसे कैसे हो कि तनी डमरू अरे बजा दो महादेव हो नाचब आज झूम झूम के। आगे आगे कैसे कि तनी डमरू बजा दो महादेव हो नाचब आज झूम झूम के। तनी डमरू बजाता महादेव हो नाचब आज झूम झूम के। कि तनी डमरू बजा दो महादेव हो नाचब आज झूम झूम के। तनी डमरू बजाता महादेव हो नाचब हम झूम झूम के। झूम झूम के शिव जी झूम झूम के। झूम झूम के हो शिव जी झूम झूम के। आगे झूम झूम के शिव जी झूम झूम के। आ तनी डमरू बजा दो महादेव हो नाचब आज झूम झूम के। आज डमरू बजाता महादेव हो नाचब हम झूम झूम के। जय हो, क्या बात है। बोल शंकर भगवान की क्या है? हाय देखी का भइल नाचते नाचते हमर मुँह सुख गइले। हसन गइले हो मुँह सुख गइले हो। नाचते नाचते हमर मुँह सुख गइले। मुँह सुख गइले हो मुँह सुख गइले। आ तनी भंगिया पिया तो महादेव हो नाचब आज झूम झूम के।
मधु बहिना भी संगे बड़ी नील बहिना सब लोग। पहिला में दाया मांगब दूसरा में चारा चाहो, पहिला में दाया मांगब दूसरा में चारा चाहो, पहिला में दाया मांगी दूसरा में चारा चाहो, पहिला में दाया मांगे दूसरा में चारा चाहो। आ तीजे नमः शिवाव जयकार हो नाचब आज झूम झूम के। डीजे नमः शिवाय जयकार हो नाचब हम झूम झूम के। आ तनी डमरू बजा द महादेव हो नाचब आज झूम झूम के। तनी डमरू बजा द महादेव हो नाचब आज झूम झूम के। तनी डमरू बजा द महादेव हो नाचब आज झूम झूम के। तनी डमरू बजा द महादेव हो नाचब आज झूम झूम के। प्रेम से बोलिए भोलेनाथ की। क्या बात है। सबसे पहले हम प्रियंका पांडे शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी। जय हो जय हो। और आई यह चर्चा में बड़ा ही प्यारा सा एगो गाना भजन लेके उपस्थित बनी। शंकर भगवान गौरा जी से कहत रहे राजू बाबा कि सावन के महीना आ गईल, हाँ 10 बज गईल, अभी ले भांग तू पीस के ना ले अइलू। शंकर भगवान खिसिया के गौरा से कहत रहे कि ए गौरा अरे का कहते रे तनी भंगिया पीस के लिया दहो। कैसे कैसे हो? तू भंगिया अरे पीसए गौरा। कैसे कि भंगिया अरे पीसए गौरा, कि अरे दुनु गोड़ा पियल जाई संगिया तू भंगिया पीसए गौरा। अरे पियल जाई संगिया तू भंगिया पीसए गौरा। तू भंगिया पीसए गौरा, तू भंगिया पीसए गौरा। दुनु गोड़ा हाँ दुनु गोड़ा अरे दुनु गोड़ा पियल जाई संगिया तू भंगिया पीसए गौरा। अरे दुनु गोड़ा पियल जाई संगिया तू भंगिया पीसए गौरा। अरे दुनु बेरा पियल जाई संगिया तू भंगिया पीसए गौरा। दुनु बेरा पियल जाई संगिया तू भंगिया पीसए गौरा। भंगिया धतुरवा में आवे बड़ी मजा, आवे बड़ी माजा हो आवे बड़ी माजा। ओहू से निक लागे पीही जब गाजा। पी जब गाजा हो पी जब गाजा। भंगिया धतुरा में मिले बड़ी मजा, ओहू से निक लागे पीही जब गाजा। ए कविता दीदी तनी खड़ा हो जाई रउआ। पार्वती जी कहतरी कि हमसे भांग धतुरा ना पिसाई हाँ आ ना घिसाई। तनी हेने के कहतरी कैसे कैसे हो? कि धतुरा अरे घिसए गौरा। चश्मा तो यहू में कमाल करता। तनी हेने सामने आ जाए कैसे आ कमर ऐसन हिलाई कि भक्ति में सब लोग झूम जाओ। कैसे कि धतुरा अरे घिसए गौरा, कि अरे करब नाही तोहारा के तंगिया तू भंगिया पीसए गौरा। अरे तोहरा के तोहरा के भंगिया तू भंगिया पीसए गौरा। हो करब नाही तोहारा के तंगिया तू भंगिया पीसए गौरा। करब नाही तोहारा के भंगिया तू भंगिया पीसए गौरा। चारा चाचे करे सब सिसिया लो आइली। सिसिया लो आइली हो सिसिया लो आइली। अरे चारा चाचे करे सब सिसिया लो आइली। सिसिया लो आइली हो सिसिया लो आइली। तोरो सन पावे खातिर हम के बोलैली। हमके बोलाइली हो हमके बोलाइली। अरे तोरो सन पावे खातिर हम के बोलैली। हमके बोलाइली
बचनिया अरे सुनो ये गौरा सुनो ना हो गौरा जी तो बातें नहीं सुनत खिसिया गई बड़ी कैसे कैसे हो कि तू पतिया अरे सुनो ये गौरा कि अरे मानी लो तू अरे मानी लो तू अरे मानी लो तू ये तने बचनिया तू भंगिया पीस ये गौरा अरे मानिला तू ये तने बचनिया तू भंगिया पीस ए गौरा अरे मानी लो तू ये तने बचनिया तू भंगिया पीस ये गौरा मानिला तू ये तने बचनिया तू भंगिया पीस ए गौरा तू भंगिया पीस ये गौरा भंगिया पीस ए गौरा तू भंगिया पीस ये गौरा मानी लो तू अरे तुनु गोड़ा पियल जाई संगिया तू भंगिया पीस ये गौरा अरे दुनु गोड़ा पिया जाई संगिया तू भंगिया पीस ए गौरा दुनु गोड़ा पिया जाई संगिया तू भंगिया पीस ए गौरा अरे दुनु गोड़ा पिया जाई संगिया तू भंगिया पीस ए गौरा दुनु गोड़ा पियल जाई संगिया तू भंगिया पीस ये गौरा प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। मैया पार्वती की जय। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय मैया पार्वती की जय आई ए श्रीधाम भक्ति चैनल के माध्यम से फिर से एगो हमार शिव चर्चा के भजन आइल बा। आप सबसे रिक्वेस्ट बा कि चैनल के सब्सक्राइब करी और ये भजन के अपन प्यार आशीर्वाद दी। देखिए एगो हमरे ऐसन शिष्या राजू बाबा हाजी पियर साड़ी पहिर के हाँ अब भोले बाबा के दुआरे बैठ के चर्चा करतिया सुनावतिया। जय हो भोले बाबा से कहतरी कि ये भोले बाबा हे बाबा हई एगो पियर साड़ी वाली आइल बिया। भक्त तो ढेरे बैठल बा, केहू लाल साड़ी पहिर ले बा, केहू पिंक पहिर ले बा, आ केहू पियर आ करिया मिला के कहतरी कि ये बाबा हई पियर की साड़ी वाली पर नजर फेर दी। कहतरे कैसे हो कि भंगिया धतूरा लेके अरे सब कुछ पूरा लेके का करतरी का कि भंगिया धतूरा लेके अरे सब कुछ पूरा लेके कि चर्चा करेली एह दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली बाबा दुआरी पियर साड़ी वाली चाचा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली शिव के करेली जय जयकारी पियर साड़ी वाली करेली दुआरी पियर साड़ी वाली क्या बात है चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली चाचा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली बाबा शिव गुरु ओ शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव गुरु ओ शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव गुरु ओ शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव आ कैसे हो कि लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के कविता दीदी कि अरे बैठेली सड़िया सम्हारी
कि है पियर साड़ी वाली जय हो हर महादेव। कैसे कि बैठेली सोहरिया समारी पियर साड़ी वाली बैठेली सोहरिया समारी पियर साड़ी वाली कोहरेली शिव के जय जयकारी पियर साड़ी वाली पियर साड़ी वाली गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो कोहेली सुन बाटे गुरुजी आंगनावा हो कोहेली सुन बाटे गुरुजी आंगनावा हो। आ संगे संगे कविता दीदी का मांगो तारी है नहीं आ जाई गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो कोहेली सुन बाटे घरवा आंगनावा हो कोहेली सुन बाटे घरवा पूजा के सजवल बड़ी थाली पियर साड़ी वाली पूजा के सजवले बाड़ी थाली पियर साड़ी वाली पूजा के सजवल बड़ी थाली पियर साड़ी वाली पूजा के सजवले बाड़ी थाली पियर साड़ी वाली चर्चा करेली रोज दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली रोज दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली रोज दुआरी पियर साड़ी वाली। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। मैया पार्वती की जय प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय सच्चे दरबार की जय। ए प्रिय बहनी बोलो बोलो जब तैयार होके चर्चा में गुरु बहन लोग निकलेला हाँ तो ससुई बैठ के टुकुर टुकुर ताके ले ताकेली सब का कहले हो चलो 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 तारा हाथे ना लगी आरो पूछी साड़ी कहाँ से लैलो हो कहाँ से लैलो कब खरीद के देलक हमर बेटा तोहरे बेटा दिलो से बुढ़िया जब गुरु बहन पतो तैयार होके चर्चा में निकलो तारी ससुई खिसियाइल बिया का कहतिया कहतिया कि कहाँ निकल गईली कहाँ निकल गईले खाना के बनाई पानी के दी पहले हमरा के चाय बना के दे तब जाई तब तोरा चाय खाना सब दे तब जई है कहतिया कैसे कहतिया हो कि अरे होई तो यार निकली कि अरे चर्चा में बहरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर दुआरिये पर बैठे ले आ खेले कहाँ जाता रू कहाँ जाता रू केकरा से बतिया कहाँ जाती है ओकरा के देखे दो मिर्चाई लगा दिया पार लेकिन जेकर नाथ भोलेनाथ हुआ नाथ कैसे होई कैसे होई हो कहतिया कैसे कैसे कहतिया कि अरे होई तो यार निकली कि अरे होई तो यार निकली अरे चर्चा में बहरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर इसी हमरा बोरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो सास ताके टुकुर टुकुर खीसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर होई तो यार निकली चर्चा में बहरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर इसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा हाथ में कहतरी हो के दी है खाना
आ कहती कि पूनम ये मधुआ के संगत कइले भी तब से चर्चा में जा छोरे मधु जी के कहत है कि शिव चर्चा में लिंग बड़ी सब ओकर संगे घूमत एकदम लिंग बानी, लेकिन हम छोड़े अब ना भोला जी के सिंह पर चढ़ जाता है हाँ। जल ढारे खातिर छोड़े बबलू साथे घूमता रही। आ कोहेले गोरियावे ले हमरा के बबलू के बड़ी गाड़ी देवे ले। सुने जाती अब बोले दी हाँ बुढ़िया सुढ़िया के ताद कहली झटलो सारे कहाँ घूमत हाँ, लेकिन हई सुन ली कि अरे घूमता रे मधुआ संगे अरे घूमे ले पूनमवा संगे अरे पेन्ही लाल सड़िया हो तो सास ताके टुकुर टुकुर किसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो ससुरा ताके टुकुर टुकुर किसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो मलमा ताके टुकुर टुकुर किसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर खीसी हमरा ओरिया हो मलमा ताके टुकुर टुकुर हाय केहू कितनो खिसियाई लेकिन हम गुरुजी के ना छोड़े। अरे एकदम लीन हो जा, शिव गुरु में लीन हो जा। जय हो जय। बोले दी बुढ़िया के जितना बोलिया चर्चा में लागल रही न छोड़ी नाम ध्यान लगले रही गुरुजी में। गुरु जी दया करिए, चलो चलो। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय हो। आज बहुत खुशी के बात बा। भजन तो बहुत भइल पूनम दीदी, बहुत भइल। आज एगो असली चर्चा हम कहे जातनी, सुना सच्ची घटना। हाँ देखी भक्ति कम करे बेस करे, लेकिन सच्चा मन से करे। सच्चा मन से कर। ऐसा ना कि बैठल बानी पूजा पर मन बा भूजा पर। ना ना ए में ठीक ना होला हो। 10 मिनट पूजा पाठ करी तो भगवान के याद करके करी। अब जय शिव रोटतनी आ मन बाजे शाम भइल बा चले के बा मार्केट में लिट्टी समोसा खाए के बा। लिट्टी समोसा ना मुर्गा मछली खाए के। अच्छा अच्छा तो ई सब ना, भक्ति करी 10 मिनट करी 2 मिनट करी, सच्चे दिल से करी। बाकी पूरा दिन अपन काम करी लेकिन मन सच्चा रखी। कहानी हो एगो पति देव रहले आ पत्नी रहली पूनम दीदी। हाँ औरतिया बड़ी चलाक रहे, जौन गुरु बहन रहली बड़ी चलाक रहली। पति देव उहे रंजीत खनिया सिधुआ रहले एकदम। हाँ हाँ बिल्कुल सीधा है। सीधा एकदम, ना कमास ना 1 रुपया ले आवस, दिन रात सुतर रहस। अभी वो सुतले बा। हाँ। जिलेबी खाने ना। पत्नी परेशान हो गईली, कहली कि देखी अब 1 गो बच्चा रह, 2 गो बच्चा भइल, 3 गो बच्चा भइल, अब ना कमाएम तो कब कमाएम। सही बात बा। कब कमाए, कब तक के सुतल रहे। ना भजन भक्ति करतनी ना पूजा पाठ करतनी, कुछ नहीं कर, दिन रात सुतर रहतनी। जय हो जय। कहले कि भजन भक्ति का होला हम नहीं जानत, पैसा कमाइल का होला, नौकरी चाकरी हम कुछ नहीं जानत। ओ देखो औरत उ का जानता जब कुछो नहीं खे जानता। औरत उब गई, कहलस कि इनकरा के आज घर से निकाल दे। निकालिए दे। खाना बनौलस, खाना के गईले ना देहली खाना, कहली कि तू घर से निकल जा। घर से निकाल देहली। और वो आदमी इतना आलसी, अब बस खाना तीनों टाइम पर चाहिए। टाइम पर चाहिए। टाइम पर खाना चाहिए, टाइम से चाहिए। बस एक दिन के बात हो, जब घर से निकाल देली, बगल में एगो मंदिर रहे पूनम दीदी भोलेनाथ के, वो मंदिर पर चर्चा होत रहे। बताओ ई जय गईले, रास्ता में देखले कि चर्चा पूजा पाठ होता। भूख तो लागले रहे, खड़ा हो गईले, सोचले कि कुछ मिल जाई, प्रसाद उरसाद तो खा ले पेट भर जाई। बस खाली अपने पेट भरे के हाल जाने, बस बच्चा का खाला कुछ ना। जब चर्चा खत्म भइल, केला सेव अनार हाथ में प्रसाद मिलल, खैले, कहले कि तो बड़ी अच्छा बा। साधु जब नूजा से निकलल लोग कहले कि साधु बाबा हमके अपना साथे रख ली। ई तो बुझता रहे कि भाई सेव संतरा खाए के मिली दोनों टाइम। कहले के हो जाम कोठे। हाँ अब का होता। साधु लोग कहल कि चलो कोनो बात ना, चलो भोलेनाथ के मंदिर में दरबार में तरह के लेके चलल जाई।
लेके ले ले गइलो, लेकिन कहलो कि एगो काम करे के पड़ी। हाँ 2 टाइम बैठ के घंटा ओम नमः शिवाय जाप करे करबे के परबे करी, जब बाबा के साथ में रहे करे के पड़ी। ओम नमः शिवाय तो बोले। अब हमनी के साथ में जे रही गुरु बहन सब के ओम नमः शिवाय करे के पड़ी। करे के पड़ी हो। कहले कि चलो भाई खाना भूखे रहला से अच्छा 1 घंटा बोल दे ओम नमः शिवाय। साकार ले कम से कम पेट तो हमर भर जाई ओम भरी। नमः शिवाय करे से। ओम नमः से तो भरी कम से कम। लगले ओम नमः शिवाय के जाप करे, सुबह 1 घंटा शाम के 1 घंटा। अब बढ़िया बढ़िया खाना वो मंदिर में मिले लागल, खाए लगले। आ जाता शिवरात्रि के टाइम, सुबह उठ के 1 घंटा ओम नमः शिवाय कह के खाना मांगे गईले। साधु बाबा लोग कहल कि आज खाना ना मिली आज रंजीत, आज पेटे शिवरात्रि पटरा हो, आज सब कोई उपवास करेला, सब के उपवास करेला। ई कहले शिवरात्रि का हो, कहले कि तारा ना बुझाई आज भगवान के दिन हो, आज सब लोग उपवास रही। कहले कि हम तो मर जाए, हमरा तो खाना चाहिए। हाँ वो तो खाने पर जियस। हाँ हमरा से शिवरात्रि करवाइबू तो हम महारात्रि देखिए ना पाए, देखिए ना पाए। अब कहल गइल कि ना आज खाना ना मिली, आज पूरा जगह कहीं एने खाना ना मिली, का ना बनी ना मिली, सब लोग उपवास करे। जय हो शिव गुरु। साधु बाबा के गोड़ ध के रोए लगले, कहले कि बाबा हम मर जाए। बाबा कहले कि ठीक बा, अगर तारा मर ही जाए के बा, एगो काम करो, तारा जिए खतीरा थोड़ा सा आटा ले लो, चल जा नदी के किनारे, अपना के अलग बना के खा लो। आज मंदिर में खाना ना बनी आज 1 किलो आटा ले ले, आलू जौन भी अपन सामान रहे सर सब्जी के लेके गईले, समुद्र के किनारे आटा सान के रोटी बनौले। लेकिन साधु बाबा कहले कि खाए से पहले शिव गुरु के याद क के आ बोला के आ जौन भी बनई ह खई ह, शिव गुरु के खिया के खई ह, भोग लगई ह जरूर। गईले 3 गो रोटी भइल पूनम दीदी, 3 गो रोटी बना के धल हेले, सब्जी पकौड़ी जौन भी बनल बना के धल हेले। कहले कि शिव गुरु आई भोग लगाई, आई। अब बोलौले शिव गुरु के राजू बाबा कैसे भाव में आवे के बाद बोलाल जाला, बड़ी भाव से शिव भाव गुरु से के। बुलाओ तारे कैसे कि शिव नाथ आइए मेरे नाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। शिव नाथ आइए, भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। शिव नाथ आइए, भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। शिवनाथ आइए, भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। भोले बाबा सुननी कहनी कि बड़ा सच्चा इंसान बा, पेटू तो बा लेकिन बोलावा तो कम से लेकिन कम बोलावता। हमरो खाए खाती। भोले बाबा सुनल तो भोले बाबा अपना पार्वती मैया के लेके आ दोनों जना आइल लो। अब तो पूनम दीदी रोटी बा 3 गो आ 2 जना उहे बालो। अभी सोचता बेचारा कि लो 3 गो रोटी है, 2 गो उहे लो खाई लो, एगो में हमार पेटवे ना भरी। आई लो बैठल लो, कलश की जल्दी खाई लोगी, एक हके गो रोटी खाए लोगी ताकि एगो हमहू खा ली। एगो हमहू खा ली। शंकर भगवान रोटी खैनी, पार्वती मैया खैली। शंकर भगवान कहनी परीक्षा लेवे खातिर कि हो बड़ी अच्छा बा, आधा आधा दे देबो। कहतन ना एगो बढ़ले बा काहे दी, रउआ के दे देम तो हम का खाए पेट पर। पार्वती जी मान गईली, चल गई लो घरे आई तो कहता कि साधु बाबा 3 गो रोटी भइल ह, 2 गो उहे लोग खाइल हलो, एगो में पेट भरल नहीं खे। फिर अगला शिवरात्रि आई, फिर वैसे ही चलल अपन कहलस कि ये बेरी तनी आटा ज्यादा दे देब लोग, ज्यादा दे देम। 2 आटा ज्यादा 2 किलो 3 किलो मिल गईल। गईल बेचारा बनौलस, ए बेरी बनौलस 6-7 गो रोटी। हाँ फिर बना उना के फिर वहीं बुलावता, कहता कि हे बाबा कि मेरे नाथ आइए, भोलेनाथ आइए,
अपने भोजन का भोग लगाइए। शंभुनाथ आइए, भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। जय हो भोलेनाथ आइए, शंभुनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। भोलेनाथ आइए, शंभुनाथ आइए, मेरे भोजन का भोग लगाइए। अब की बात पूनम दीदी गजब कहानी भई। शंकर जी पार्वती मैया, गणेश जी कार्तिक जी, बतावा बसहा भी सब कोई बसहा लेहले जुट गई। आय अभी देखत अब एकरा पसीना छूटत। रंजीत के रोटी तो 7 गो, 6 आदमी 7 आदमी उहे लोग का बची खाए के। आज आफत पड़ गल पहले वाला फिर खाना परोसलस। आज तो शिवरात्रि आधा हो ही जाए। आधा हो ही जाई। अइले सब कोई के खाना परोसलस। बड़ी खीस में रहे, कहता कि भगवान हम एक आदमी के बोलावे नहीं, रुआ 7 आदमी काहे के आवे नहीं। काहे के जब खाना पीना हो गइल सब कोई खा पी लिहल, लेकिन एकरा मन में पिछला शिवरात्रि के भी बेचारा उपास रहे, कुछ कृपा हो गई। ए शिवरात्रि में भी 1 रोटी बचल, उपास रहे, कृपा हो गई। तीसरा शिवरात्रि आइल, जब आटा चावल बांध के लेके चलता, साधु बाबा के मन में पाप आइल कि हो ना होई झूठ बोलेला। आज हम वर्षों से तपस्या कैनी तो कोनो देवी देवता ना अइले। आई हमेशा हर बार कहेला पेटू महाराज कि भगवान आके खा के गइल, बता 1 रोटी बचल। उनका मन में पाप भइले। शिवरात्रि के जाके समुद्र के किनारा से कहले कि आटा चावल तो देम, लेकिन हम अब की बार देखेम कि आखिर सही बोलता कि झूठ बोलता का करता यहाँ का आटा चावल करता। आके कहेला कि 1 रोटी बाचल हो। बता जब गइले देखले इहो चलाकी कइलस, कहलस कि ए बेरी बनाए बना, ए बेरी उलवाई लो तो आदमी गिन के खाना बनी, तब बनी। चलाक रहे। फिर बुलौलस, चलाक हो गए। हाँ फिर बुलौलस। देखो तरह के पूरा देवलोक के देवी देवता उपस्थित, ब्रह्मा विष्णु महेश, पूरे सृष्टि के पूरा सृष्टि के सारा देवता लो हाजिर। कहता कि अब की बार हम बनौले नहीं खी, अब की बार रउआ सब बनाई आ खाई, हमरो के खियाई। शंकर भगवान खुश भइले, भक्त के सच्चाई देख के दिल साफ रहे, के चाहिए। पार्वती मैया आटा सानतरी, हनुमान जी समुद्र से पानी लेके आके देता रहे, केहू लकड़ी तुरता। पूरा देवलोक में हाहाकार मच गइल कि आज देवी देवता के हाथ से खाना बनता। एगो भक्त खतीरा, एक भक्त बैठल बा, खाना तैयार हो गई, खुशबू एकदम स्वर्ग में गई, इंद्र भगवान तक पहुंचल। सारा देवी देवता लो हाजिर प्रसाद खातिर, कि मैया पार्वती के हाथ से खाना बनल बा, प्रसाद मिल जाओ। प्रसाद मिल साधु बाबा, हाँ साधु बाबा देखो तारे, साधु बाबा के कुछ दिखत नहीं खे। पूनम दीदी जब लगे अइले कहले कि रे ते तो रोज कहले कि देवी देवता आवेले, कहाँ केहू बा? केहू नहीं खे। कहलस कि देखी ओदे पार्वती जी, ओदे शंकर भगवान है, दे सारा देवता, ओकरा के लौकत रहे, ओकरा के लौकत रहे, बाकी केहू के नहीं खे दिखत। जब खाना बन गइल, तैयार हो गइल, सब लोग खा ले हल। अभी रोता पैर पकड़ के, कहता कि हमरा गुरु जी के भी ऐसन करी कि दिख जा, दर्शन दी। शंकर भगवान कहले कि केंगा दर्शन दी, इनकर मन साफ नहीं खे। साधु तो बाड़े, मन साफ नहीं खे, मन साफ नहीं खे। तब जाके साधु के बुझाइल कि साधु के भेष से ना होला भाई, मन साफ होके के चाहिए, तब भाव भक्ति होके के चाहिए। जब पैर पकड़लस, कहलस कि देखी हम तो खाए पियल आदमी, भक्ति भाव ना जानी, लेकिन यहाँ के तो बरसों से राउर तपस्या कैले बनी, यहाँ के दर्शन दे के जाई। भोले बाबा कहनी कि चलो तू भक्त हुआ तो चेला के वजह से, चेला के सच्चाई दिल के वजह से आज गुरु जी के भी हम दर्शन देतनी।
वरना ई दर्शन के लायक अभी भक्ति नहीं खन कैले, पाप कैले बाड़े। अब उ पैर पकड़ के माफी मंगले, कहले कि चली आज के बाद से हमू पाप ना करे, सच्चाई पर रहे। आ दोनों जना के दर्शन देले, पूरा सृष्टि के देवता लोग के दर्शन भइल और सब कोई धन्य हो गई। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय, भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय हो। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय हो। आई आज बहुत खुशी के बात बा कि फिर श्रीधाम भक्ति चैनल के माध्यम से ई शिव चर्चा रखल बा। भक्ति में बहुत शक्ति होला, लेकिन अति कुछ अच्छा ना हो। जब रावण के घमंड ना रहल पूनम दीदी, तो इंसान के का घमंड रही? ना रही हो, रखे के चाहिए हो। घमंड में दुनिया बा, घमंड जिंदगी झंड बा, फिर भी मन में लोग के घमंड बा। चर्चा हो, एक दिन के बात हो, शंकर जी पार्वती जी में बात होता। पार्वती मैया कहली कि हे भोलेनाथ, पर्वत पहाड़ पे रहत रहत मन उब गइल बा, हमू चाहतानी कि तनी देश दुनिया में चलती, शिष्या लोग के घरे चलती, मंदिर में चल के घूम के तनी मानव जन्म में मानव जाति के बीच में रह के आवल जाई, अपना शिष्या लोग से भेंट करके। शंकर भगवान कहनी कि ठीक बा, चलो, कोनो बात नहीं है। पार्वती मैया कहली कि काल शिवरात्रि हो, आज चले के हमनी के गुरु भाई गुरु बहन कितना तपस्या करता, चल के दर्शन दे के तनी हमरो मन बा घूम के आई। शंकर पार्वती आदमी के भेष में धरती पे आ गई। अइले देखले कि शिवरात्रि के एक दिन पहले से पूरा घाट पर भीड़ लागल बा, जय शिव गुजता, ओम नमः शिवाय चारू ओर भक्त लोग आइल बा। केहू नहाता, केहू जल भरता, बड़ा अच्छा लागल। पार्वती जी कहली कि अब रउआ जाई अपन भक्त लोग के देखी, हम अपना शिष्या लोग के देखे। शिष्या लोग के बीच में पार्वती जी औरत के भेष में आवतारी। देखली कि सब लोग नहा के लाइन लगौले बा, पार्वती जी भी नहैली, नहा धोआ के अपन लाइन में लगली। देखली, कहली कि एगो हजामिन बैठल बिया, बूढ़ा हजामिन वही गांव के रहे। बुढ़ापा में कुछ काम धाम होखे ना पूनम दीदी, तो केहू बता दिहल कि शिवरात्रि आवे वाला बा, रंग थोड़ा सा ले लिह, नेल काटे वाला ले लिह, जाके बैठ जइह, दो चार लोग के हाथ पैर के नाखून काट दिह, रंग दिह, कुछ पैसा रुपया भेटा जाई। बूढ़ी हजामिन बेचारी जाके बैठल बिया। बड़ी लोग दूर से लाइन लगौले बा, शिवरात्रि के टाइम बा। एक एक आदमी के नाखून काट के, केहू 10 रुपया, केहू 20 रुपया, केहू 21 रुपया, केहू 51 रुपया देता। पैसा जैसे होता वो देता, अपना देता, पैसा धरतिया। पार्वती मैया पीछे लाइन में खड़ा हो गई। पूनम दीदी, पार्वती मैया के जब टाइम आई, पार्वती जी के लगे तो कुछ रहे ना, कहली कि देखो हम कुछ लेके नहीं आई, नाखून तो तरह काटे के पड़ी, गोड़ भी रंगे के पड़ी, लेकिन हमरा लगे कुछ बाना। हजामिन भले कुछ रहे, दिल बड़ा रहे। पूनम दीदी कलश की कोनो बात ना, बहन पहले आओ तोहरे नाखून काट दी। कितना दिल उनकर बड़ा, कितना दिल बड़ा है, बहुत बड़ा। बोलौली, नाखून कटली, रंगली, कहली कि कुछ ना चाहिए, तू जा भोले बाबा के दर्शन कर। पार्वती मैया खुश भैली, बड़ी खुश भैली। पार्वती मैया कहली कि देखो हमार शिष्या कितना भक्त, कितना अच्छा, फ्री में नाखून काट दिल सबसे पहले। बड़ी खुश भैली। हजामिन जब टाइम बीत गई, दर्शन हो गई, शाम भइल, अपना घरे गई। जहाँ पे झोपड़ी रहे ओइजा महल अटारी घर। जय हो हर महादेव की। बंगला, घर, गाड़ी सब कुछ भर गई। सोचत दिया कि हो का गई रातों रात, हमरा घरे सुतल रहे। फिर पार्वती जी शंकर भगवान चल गई लोग।
अगले साल फिर महाशिवरात्रि के टाइम आवता कविता दीदी। हाँ जी। फिर पार्वती मैया जिद कैली, कहली कि ना फिर असो भी चले के, कहीं पता चले वैसने हमार के भक्त हमरा के पुकारत होखे। शंकर भगवान कहनी चलो, तू कहता तो चलो चलो। चलम साथे। शंकर भगवान लेके फिर वही घाट पे गईनी, वही मंदिर के किनारा। लेकिन ओह साल हजामिन आइल ना रहे। पार्वती मैया चारों तरफ देखो तारी, केहू नाखून काटे वाला नहीं खे, केहू गोड़ रंगे वाला नहीं खे। कहली कि हो ना हो बात का बा, पिछला बेर तो आई रहे, सब हम धन दौलत कोठा अटारी महल सब देहनी, अब की बार काहे ना अइली। पार्वती मैया गौवा में जाता रही पूछत कहली कि हो एने केहू हजामिन के घर बा। तो हाँ बात केहू बतावल। गली दरवाजा जब ठकठकौली, ओकरा के घमंड हो गल रहे। घर में से आवाज आइल के आ तो शिवरात्रि ह, ऐसन ऐसन बात बा। दरवाजा दरवान जाके दरवाजा खोलता। जब पार्वती मैया अंदर जाता रही तो सिंहासन सोना के लागल बई पर सुतल बड़ी हजामी। जय हो। पार्वती मैया कहली कि हो शिवरात्रि ह, सब लोग के भीड़ लागल बा आ तू ना गइलू। सुते रहे हजामीन पैरवा तर पार्वती जी खड़ा होके कहत रही, पैर से मार के कहती है कि हम तारा नाखून काटे वाली दिखतनी। ताहरा ऐसन आदमी हमरा घरे नौकर चाकर रखल बा। घमंड हो गए। शिव गुरु से भगवान दे देलक महादेव, महादेव दे देले। घमंड कैलस। अब तो पार्वती मैया के दुख लागल। बड़ा दुख के बाते बा। शंकर भगवान ऊपर से मुस्कुराता रे, हंसता रे, कहता रे हो पार्वती तोहरे देहल संपत्ति हो, तू तो हमरा के कहेलू कि भरले के भरे नी जरले के जरे नी ना, तू का कइलू, तू जेकरा के देहलू उहे तहार कदर नइखे करत। जय हो। पार्वती मैया कहली कि देखो मान तनी धन दौलत कोठा अटारी सब भरल बा, महादेव के कृपा हो, महादेव के काम में ही जाए के बा। वही कृपा से तारा अंधन भरल बा आ उहे शिवरात्रि के टाइम बा। चलो नाखून काट दो, अपन कर्तव्य ना छोड़े के चाहिए, चाहे जितना भी अमीर हो जाए। हजामिन अपना दरवान के आवाज लगा के कहती है कि वो दरवान एकरा के घर से बाहर निकाल। पार्वती मैया के पता ना कहाँ से ये औरत आ गई भैया, एकरा पते नहीं है कि हम कहाँ हई, रानी हई ये गांव के। पार्वती जी के जब घर से बाहर निकाल देता रही, ढेर गुमान ना करिया सुधा। पार्वती जी जब वापस चल गईली, ओकरा बाद जहाँ घर अटारी महल रहे पूनम दीदी, उहे झुकी झोपड़ी हो खंडहर हो गए। जैसे रावण के होल रहे। तो जब रावण के घमंड ना रहल तो हमनी के तो इंसान है इंसान। फिर अगला शिवरात्रि आइल, एक साल हजामिन रोली कि कब आओ शिवरात्रि, कब आओ कि फिर हम वही जा जाई। जब अगला साल शिवरात्रि आई, फिर गईली नाखून कटली, धन दौलत तो मिलल, लेकिन घमंड ओकरा बाद कभी ना आई। तो इंसान के टूट गइल घमंड, महादेव जी तोड़ देलक पार्वती। तो इंसान के घमंड ना करे के चाहिए। भगवान से बड़ा कुछ भी नहीं है दुनिया में, सबका मालिक एक बस भगवान है। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय हो।